इनजे सते कमरे में हिकिड़ो पिंजरो आहे इन पिंजरे में जेको आहे सो मेण पियो आहे उन मेण में मुंहिंजो साहु आहे चईं उहो बि तेसिताईं मुंहिंजो साहु न निकिरंदो जेसिताईं मूं जहिड़ो देव जहिड़ो मतिलबु माना पुतलो ठाहे उनजो ॼंगू पर मुंडी न पटींदो तेसि ताणी मां नथो मरी सघां चवंदा आहिनि बाबा रन पंहिंजीअ ते पवे त समूरियूं उखे सघे थी हिनखां सभु कुझु उखलाए वई हिन चए त हाणे चरी जेकॾहिं तोखे यकीन नथो अचे त हाणे मां हिन कोठीअ तोखे चाबियूं ॾेई थो वञा पोइ यकीन ईंदी चईं हल ईअं बि सही आहे साईं सुबुह थी त देव हिन खे मारियूं चाबियूं रखियूं हलियो वियो हे जो विलायो बादशाह जेको शहदा हुयो उहो आयो अची हिनखे बादशाह दादीअ खे अची मुंडी गॾाए ऐं हिनखे सॼो कयईं सॼो करे ऐं हिननि वञी जेको आहे उहा कोठी खोली कोठीअ में ॾिसूं त बराबरि लोह जो पिंजरो आहे उते मेण पियो आहे मेण जो हिननि पुतलो जो ठाहियो त था देव जी अची साईं में सुर पई त हिननि जेॾीमहिल ॼंगूं मुंडी ठाहे करे हिकिड़ी ॼंग वटि इहो पर पटियुसि त देह बि जेको आहे सो अची वेझो पहुतनि छो त देव खे ख़बर पई जॾहिं हिननि दर खोलियो वरी पिंजर ताईं पहुता देव बि जेको आहे सो अची पहुतो हुयो हिननि जॾहिं पर पुट पटियुसि त हुन अची मिलाद जे वेझो पहुतो वरी ॿियो पटियुंसि वरी ॼंगूं पटियुंसि जेॾीमहिल देह सफ़ा हिननि ते सफ़ा चढ़ी आयो त मुंडी पटे मे छॾियुसि साईं देह त मरी हिन उतां शादाअ खे वठी हैं, आ कई साॻे खुह वटि आया आया त साईं वज़ीर जो ॾिठी त भाउ जहिड़ी छोरे जी माउ हुई उहो ई हासिलु न करे छोरो त अञा ॿी शइ खणी आयो आहे वज़ीर छोरीअ ते हुन ते आशिकु थी पियो चई हाणे कहिड़े न कहिड़े नमूने सां हिन छोरे खे जेको आहे सो मारिया छो न इन सां मां पढ़ण जा हिन छा कयो जो अची हिकिड़े झंग में पहुता उतां अची हिन जेको आहे यार इहो विलायत पाणी भर त पियूं हाणे हिननि खे उञ बि कान आई हिननि छा कयो जो जंहिंजो विलायत बादशाह जो छह अंदरि खूह में निवड़ियो त हिन धिको ॾियूं हुन छोकिरीअ खे खयूं पाण अची पंहिंजी बादशाही में टड़को कयईं सत धारा बादशाह खे ॾेई छह पर वटे अचे खणी सभु चयईं त बादशाह ही यार कहिड़ा धारा आहिनि असांखे वॾा सुवाल चवंदो कर हूअं त टिटु पियो मुंहिंजे भाउ जो साईं छॾ बादशाही वज़ीर खे वठ विलायत छह दाते खे उतां साईं हिकिड़ा सिलानी हुआ गुज़रिया उन्हनि जो काफ़िलो हू काॾे वञनि पिया उनजी हिकिड़ी धीउ हुई उन अची जॾहिं हुन खूह ते ॾोल जो भरियो त हिन ॾोल में जेको आहे शज़ादो निकितो आयो मथे त पंहिंजे पीउ खे थी चए बाबा अलाह न भला भुलाए हीउ साॻियो ई जेको शहज़ादो आहे जंहिंजे बारे में तूं ॻाल्हियूं कंदो आई हे त उहो विलायत बादशाह ऐं शज़ादो आहे ऐं जेकॾहिं हीअ साॻियो ई शहादो आहे त मां हिन खे अहिड़ी जेको आहे सो मुंडी ॾींदुसि त हे पाए जेकॾहिं हितां वेंदो त हिन केरु कोन ॾिसंदो तंहिं त हुन पुटु हुयो हुन चयो त मां हिन अहिड़ी जेको आहे सो हिकु टोपी ॾींदुसि ऐं उहा जेका टोपी आहे पाईंदो त साईं पोड़े मां जवान थी पवंदो पिणस चओ जेकॾहिं वाकई जेकॾहिं उहो विलायत शदा त मां हिन खे हिकिड़ी अहिड़ी लठ ॾींदुमि जेकॾहिं उहा लठ हथ में, में खणंदो त पोड़ो थी पवंदो साईं हिन चयो त वाकई मां उहो शदादुो आहियां विलायो मूंसां वज़ीर हिते जेको आहे दो दोखो करे आहे पर तव्हांजी वॾी महिरबानी जो तव्हां आया आहियो हुननि खे साईं विलायत पंहिंजे बारे में ॿुधायो सभु कुझु हिननि खे ॿुधाए करे ऐं निकिरी पियो

तंहिं ते वज़ीर बि छड़ो अची बेज़ार थियो हुयो जॾहिं ताईं उहो अचिजो बादशाह वटि उन वटि पहुतो त अची हाल हाल हुन खे ॿुधाईं त बादशाह सलमत तुंहिंजो वज़ीर अहिड़ो तहिड़ो जो सभु सामान हिन ढारा खणी ॾिना मुंहिंजी अमर ते नंढे खां वठी जेको आहे सो अखी रखियो ईंदो हुयो ऐं हाणे जेकॾहिं मां देव खां पंहिंजी परी छॾा आयो आहियां त उन कब्ज़ो रखियो अथई तंहिं ते जेको सो अची इहे में विड़ा। वज़ीर जेको से बादशाह जो ख़ासि माण्हू हो जीअं अॼुकल्ह जी असां में को चमिचो आहे वॾे रहियो त उनजी लय आहे उहो त वरी बि वज़ीर हुयो हुन जो चयो त हाणे न त तूं साबित कर जे न त मां तोखे जेको आहे बादशाह खे ख़बर न ई त को छोकिरो जेको आहे जो पुटु आहे तंहिं ते हुन ते भला हाणे जेकॾहिं माई जेको आहे सो कढी अचां हितां जा उहो कमिरो ॾिसां त उनजी शर्त आहे हुननि चयो त हाणे वज़ीर ॾोही थियो त उनजो हक़ु हिसाबु वज़ीर ॾींदो जेकॾहिं तो तो जेरों पुरा छीस उन जो उन लठ हुई उन सब कुछ दस बाचार सलाह वहाँ सब कुछ मुट आए अड़ी लठ हथ में खड़म पौड़ो थी अड़ी टोपी आा तो नौजवान थी पवस ऐसा मुंडी आंदुम तो गुम थ पर हाँ उन कोठिए खबर आदादी कडी तो अच्छा जी तुके दिखारी अच्छे तो वजी के सजा ना छा ही हुकुम ची वन कॾहिं आहे हिन जो मुंडी पाल त हुतां गुमु थी वियो पोइ वञी उहा शदादी हुतां कढी आयो जॾहिं हुन शदादीअ सभु हाल हवालु ॾिनसि वरी हुन जेकी शादादीअ जी माउ हुई विलायत बादशाह जी उन बि अची हाल अवालु ॾिनसि त बादशाह तुंहिंजे वेहारण खां पोइ वज़ीर असां वटि हरोस नासु खणी ईंदो हुयो मूंखे आफरूं कंदो हुयो पर मां कोन्ह मञंदी हुईमांसि ऐं हिनखे पंहिंजी पोयां समूरी कहाणी करे ॿुधाईं त बादशाह मां जेकी आहे त फलाणे बादशाह जी ज़ाल आहियां ऐं अहिड़े क़िस्म जी ऐं हीअं कंदे कंदे जेको आहे असां ॻाल्हियुनि कंदे थोरो पाण में नाराज़ थी पियासीं पोइ जेको आहे सो मूंखे पंहिंजे मुड़ुसु जेको आहे छॾे ॾिनो छॾियईं कोन पर हाणे हुन सां वाइदो थियलु हो मां हली वयसि पर हुन पोयां मुंहिंजी कोन्ह ॻोल्हा कई तंहिं ते हुन जेको आहे बादशाह पंहिंजे वज़ीर खे ज़ेरो दफ़न कराए छॾियो ॾाढो ख़ुशि थियो हुननि खे वेहारियईं हुननि जी ॾाढी धूमधाम सां शादी कराईं ॾाढा काज थियनि पिया असां बि साईं कॉटन जो कपिड़ो पायो वञी पुॻासीं भत सत खाधासीं हलायासीं कयासीं देगियूं हारियूंसीं चाढ़ियूंसीं साईं हुन पंहिंजे जेको हुन बादशाह उन विलायत बादशाह जे विलायत जे पीउ बादशाह ॾे हुन ख़त लिखियो ख़त में लिखियईं त यार हाणे नंढ ॻाल्हियुनि ते पंहिंजा नंग कोन्ह छॾिबा आहिनि सो हिकदमि तूं मूं वटि पुॼी वञु तंहिं ते जेको आहे सो बादशाह हुन ख़त जो वरण त यार मां त वाकई पंहिंजी ज़ाल छॾे ॾिनी हुई सो इहो ॾाढो ग़लति कयो अथमि हुन हुतां लश्कर काए अची पुॻो हिन बादशाह वटि हिन ॾिठो त भेण मुंहिंजो

उमेदु थो कयां तव्हां बि ख़ुशि वेठा हूंदव अगरि कहाणी पसंदि अचे त वीडियो खे लाइक ऐं चैनल खे लाल सब्सक्राइब कंदा कयो त मिलूं था कंहिं नईं कहाणी सां इजाज़त अलाह निगाबान